महान्तमुदमानोद्भगं मानभुक्षन्तमुदमानभुक्षितं मानोवदे पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवारुद्ररीर्यः मानस्तनुवारुद्ररीर्यः मानस्तोकेतनयेमान आभिमानो घोषमानो अश्वेषु रीर्यः वीरान्मानो रुद्रभामितोऽवधेर्हविष्मन्दो नमसा विधेमते आरात्ये गोग्नपदपूरुषग्ने क्षयद्वीराय सुन्नमस्मेते अस्तु रक्षाजुनो अजिजते बभृणो रुद्रशहे तरुणक्तुपरद्वेषस्तु धर्मदरघायोः अवस्थिरामगवद्भस्वरश्वमेढ्वस्तोकायुधायाय मृडया मीडुस्तमधिबोधमधिबोधः सुमना भव परवे वृक्ष आयुधं निधाय कृत्तिं वसान आचरपिनाकं विप्रदागहे नमो रुद्रेभ्यो हे पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिव्येषामन्नं वातो वर्षमिडवस्तेभ्यो दशप्राजेर्धदक्षिणाः दशप्रतीजेर्धज्योतिजेर्धजोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेजं दुष्मायस्तनो द्वेष्टितं भोजं भेदधामि ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षमामृतात्